झारा झारा नेवता हे तोला ये जमाना, करमा खेले बर चले आबे हमर पारा। जात हंव संगी मैं हा तोरे इशारा, करमा खेले बर चले आबो तुहर पारा। जात पात के करव बिदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। हाय रे, हाय रे, करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा, करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा। संग संगे नाच लेबो, संग संगे नाच लेबो, चल ना ये साल मा। भारत देश के शहीद, छत्तीसगढ़ महतारी के रतन बेटा, अमर शहीद, शहीद वीर नारायण सिंह जी के बलिदान दिन के बेरा म छत्तीसगढ़िया स्वाभिमान के जीत के तिहार 10 दिसंबर। संग संगे नाच लेबो, संग संगे नाच लेबो, चल ना ये साल मा। करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा, करमा कुहकी गाबो मांदर के ताल मा। नेवता, नेवता, नेवता। बीर मड़ई मेला के आप जम्मो छत्तीसगढ़िया ला झारा झारा नेवता। बसना चलाओ, बसना चलाओ, बसना चलाओ। 10 दिसंबर दिन सोमवार, बेरा बिहनिया 10 बजे ले। संगी हो, आप जानत हव, हमर शहीद सन 1857 के पहिली के शहीद, छत्तीसगढ़ महतारी के रतन बेटा शहीद वीर नारायण सिंह जी के अपमान 2 बछर पहिली कुछ गद्दार मन कर दे रहिन, जेन हमर देवता के अपमान करिन, उन दोषी मन आज ले छुट्टा किंजरत हे। फेर छत्तीसगढ़िया स्वाभिमान के रक्षा खातिर जम्मो छत्तीसगढ़िया सकला के एक होके एक स्वर म जबर गोहार करिन। परिणाम स्वरूप छत्तीसगढ़िया ताकत ला देख गद्दार तो गद्दार, गद्दार के हिफाजत करइया सरकार के हाथ गोड़ तको फूल गे अउ छत्तीसगढ़िया ताकत के आघू नतमस्तक होए ला परिस। हमर पुरखा, हमर माटी के लाल शहीद वीर नारायण सिंह जी के कांस के आदमकद मूर्ति लगाए ला परिस। ये सब संभव होइस आप मन के साहस ले। आम छत्तीसगढ़िया जब जन सैलाब के रूप म मैदान म उतरिन अपन स्वाभिमान के रक्षा खातिर, तब छत्तीसगढ़िया स्वाभिमान के रक्षा हो सकिस। त आवव, ये पावन दिन के पावन बेरा म जम्मो छत्तीसगढ़िया सकलाइन अउ प्रण करिन, हम अपन पुरखा मन के अपमान अब बर्दाश्त नइ करन अउ हमर अस्मिता संग छेड़छाड़ करइया मन ला मुंह तोड़ जवाब दिए जाही। आवव, सकलावव, अपन जबर जीत के उल्लास मनाबोन, करबोन बीर मड़ई, शहीद वीर नारायण सिंह चौक, बसना म।